अवां मां केतिरनि ई हॉलीवुड जी जग मशहूर फिल्म 300 ॾिठी हूंदी। 300 में स्पार्टा जे माण्हुनि जी बहादुरी ऐं जंगी हिकमत अमलिन खे निहायती ख़ूबसूरत अंदाज़ में ॾेखारियो वियो आहे। स्पार्टा क़दीम यूनान जो शहर हो। 650 क़बल मसीह में ही शहर जंगी महारतुनि सबबि बेहद मशहूर हो। क़दीम यूनान में पंहिंजे भर पासे वारनि इलाइक़नि ऐं परॾेही काबिज़ फौजनि जे ख़िलाफ़ जंगियूं आम हुयूं। यूनान जे केतिरनि ई शहरनि पंहिंजे सरहदुनि ते तमामु वॾियूं दीवारूं ॾेई छॾियूं जीअं जंगजुअनि खां बची सघिजे। पर स्पार्टा जी कहाणी मुख़्तलिफ़ आहे। स्पार्टा जे माण्हुनि दीवारुनि बजाए पंहिंजी ताक़त खे अहमियत ॾींदा हुआ। संदन ख़्याल हो त दीवार दुश्मन खे रोकण न पर औरतुनि जे पर्दे लाइ जोड़िया वेंदा आहिनि। दुश्मन खे रोकण लाइ मुड़ुस माण्हू हुजणु ज़रूरी आहे। स्पार्टा जे माण्हुनि खे जंगी रिकॉर्ड लिखण मना थियल हुई ऐं हू पंहिंजे मुतलिक़ का बि शइ लिखत जी सूरत में महफ़ूज़ न रखंदा हुआ जीअं उहे दुश्मन जे वर न चढ़ी वञनि। तंहिं बावजूद क़दीम दौर जे तारीख़दान हेराट्स, थ्यूसेट्स ऐं प्रोटाक स्पार्टा जी बहादुरी बाबति बाद में तारीख़ लिखी आहे। स्पार्टा जे माण्हुनि जी ज़िंदगीअ जो हिकु ई मक़सदु हो, स्पार्टा जी हिफ़ाज़त करणु। स्पार्टा में जेकी ॿार पैदा थींदा हुआ उन्हनि खे पहिरें ॾींहुं ई जंगी जवान ॾिसण ईंदा हुआ। जेकॾहिं ॿार सेहतमंद न हूंदो हो त उनखे जबल में छॾे ईंदा हुआ ऐं हू हुते मरी वेंदो हो। स्पार्टा जी ख़िदमत करण लाइ उन्हनि ॿारनि खे ज़िंदा छॾियो वेंदो हो जेकी मज़बूत, ज़हनी तरह तेज़ ऐं रहम कंदड़ न हुजनि। जॾहिं ॿार वॾा थींदा हुआ त उन्हनि खे ॿुधायो वेंदो हो अव्हां जो कमु पंहिंजे ख़ानदान खां अवल स्पार्टा जो दिफ़ा करणो आहे। जॾहिं ॿार 7 साल जा थींदा हुआ उन्हनि खे अगूगे मोकिलियो वेंदो हो। अगूगे हिकु अहिड़ी जॻह हुई जिते ॿारनि खे 13 साल मुश्किल ट्रेनिंग कराए ख़तरनाक विढ़ाक ठाहियो वेंदो हो। ॿारनि खे बेरहम करण लाइ संदनि स्पार्टन सां विढ़ायो वेंदो हो। केतिरनि ई ॾींहंनि ताईं बुखियो रखियो वेंदो हो ऐं बग़ैर कपिड़नि जे सर्दीअ में बीहारियो वेंदो हो त जीअं उहे हर हाल में ज़िंदा रहण जो फन सिखी वठनि। हर साल मज़हबी त्योहार में ॿारनि खे वॾनि पारां मार ॾिनी वेंदी हुई ऐं उहा मार एतिरे क़दुरु शदीद हुई जो केतिरा ई ॿार पंहिंजी जान विञाए वेंदा हुआ। नौजवाननि खे पढ़ाई करणु, लिखणु ऐं रक़्स करणु पिणु सेखारियो वेंदो हो त जीअं उहे पंहिंजे जिस्म ते कंट्रोल हासिल कनि ऐं जंग जे मैदान में बहितर नमूने विढ़ी सघनि। स्पार्टा जूं औरतूं घरनि में कमु कंदियूं हुयूं ऐं स्कूल में आर्ट, मौसीक़ी, डांस, पढ़णु ऐं लिखणु सिखंदियूं हुयूं। उन खां सवाइ मुख़्तलिफ़ रांदियूं जहिड़ोक डिस्कस, जावलिन ऐं घोड़सवारी पिणु सिखंदियूं हुयूं त जीअं औरत ज़हनी ऐं जिस्मानी तरह सेहतमंद रहे ऐं सुभाणे हिकु अहिड़ो ॿारु पैदा करे जेको खूनी जंगजू बणिजी स्पार्टा जो दिफ़ा करे।